असही भाव एगो एगो लड़की खात रहे जानते रुके छोड़ दो तीन चारे गो कैमरा लागल बा चारों जना के मजा आ जाए देखो एक जना तैयार हो गेले लेवे खातिर ई जानता लोग असही एगो लड़की भाव खात रहे ओकर नाम रहे बता दी बोल दी हो नेहा सिंह निष्ठा जोन की हम ओकरा के भौजी कहत रहे आ देवर हमरा के कहत रहे प्रूफ भी बा असही के हम ना कहिला बेर प्रूफ के हम ना कहिला भौजी कैसे को जब हमरा के कहलो जानते रुका कि देवर जी छोटू छलिया से मेरा शादी तय हो गया मेरी मम्मी राजी है हम करे तो बात के बाद आप मेरे देवर हैं और हम आपकी भाभी हैं कने सही में अयो भाभी कहला पिनकतिया तो तू भाव मत खा जे दिन हमरा के गोड़ दबावत रहे देवर कह के सब प्रूफ रनिया जानतिया हमरा मंच पर भेटते नहीं का भेटी जाइए उनको तो सब करम कर दे बोलबे ना करले हमरा से बातें खत्म बा लेकिन कहे के भाई होली में गीत एगो लैलादारी गावत नहीं निर्गुण होत रही हरे की गमना अरे करबला ए हरि जी हरे की गमना करबला ए हरि जी और ये भी बता दें आपसे आज भले मार्केट में आ गए वो छोटू छलिया और बबुआ विनोद के देन है नेहा सिंह निष्ठा को लोग 4 आदमी जानने लगा नहीं तो उसको कोई नहीं जानता था और क्या करती थी उसके बारे में हम जानते हैं उसको कोई नहीं जानता था मेरा देन है और छोटू भैया का देन है आज नेहा सिंह निष्ठा को लोग जान रहा है हर की गमना हर करवला हरि जी अरे अपने पुरुबावा बबलू भैया भाई रे और क्या हेलो कौनो संदेशवाला पतिया पे धवाला कौनो संदेशवा पतिया पे धवाला मोर बिरहिनिया के बिरहिन बनवाला मोर बिरहिनिया के बिरहिन बनवाला कौनो संदेशवाला पतिया पे धवाला मोर बिरहिनिया के बिरहिन बनवाला हर की जिया छछन वाला हरि जी जियो से बिहार क्या बात है
अंतरा बा कैसे का कवनो संदेश सवाना पतिया पे ठवाला कौनो संदेशवा पतिया पे छवला रही के आग में जो डहकवाला जिया डहकवला आरे की जिया छन वाला हरी जी जिया छन वाला हरी जी पति पुरुषवा गइला